मरूं कटार ज्यों हटके, कुंती तेरी जबां कह दे। हाँ बेटा। अगर मैंने तुम्हें अब भी माँ नहीं कहा तो तुम मार के कटारी आत्महत्या कर दोगी। यही सच्चाई है। और इसका दोषी कर्ण को ठहरा दोगी। हाँ। अपने घरों में से निकलते बढ़ते लोग ये पूछेंगे कि क्यूंकर महारानी कुंती कर्ण के शिविर में आई और कर्ण ने महारानी कुंती की हत्या की। इसका पाप और दोष मेरे सर पे चढ़ाओगे। तो तुम मुझे माँ क्यों नहीं कह रहे हो? मैंने मान लिया कि मैं कुंती पुत्र होने के साथ साथ एक सूर्य पुत्र हूं, लेकिन वचन भरो कि जो मैं आपको एक बात बताऊं, वो बात किसी से कहोगी तो नहीं? मैं वचन भरती हूँ। सज्जनों, एक कर्ण और कुंती संवाद का निचोड़ है पूरा। एक रागनी और कह रहा हूं, सिर्फ 7 मिनट की। जो मैं बात बताऊं, तुम ये बताओ कि अगर उस बात को किसी के सामने तो नहीं कहोगी? अगर तुम मुझे माँ कहने के लिए तैयार हो तो मैं भी वचन देती हूँ कि जो भी तुम मुझसे कहोगे, मैं किसी से नहीं कहूंगी। मैं महारानी कुंती को आज महारानी कुंती नहीं, आज से माँ कहता हूं, लेकिन एक शर्त। कौन सी शर्त? मेरी मंजूर करनी पड़ेगी। बताइए बेटा, कौन सी शर्त है? अगर तुम मेरी जान भी मांगोगे तो शर्त में मैं अपनी जान भी दे दूंगी। मुझे जान नहीं चाहिए, मुझे तो सिर्फ एक बात कह लेने दो आपके सामने। जो सच्चाई तुमने मुझे बताई है और जो जितनी मैं बात बताऊं, वो मेरे और तुम्हारे बीच में रहनी चाहिए। चाहे दुनिया वालों को पता लग जाए, लेकिन दुनिया वालों में से एक शख्स इस पृथ्वी पर ऐसा है, उसको पता नहीं लगना चाहिए कि कर्ण कौन है। क्या नहीं पता लगना चाहिए और किसको नहीं पता लगना चाहिए? और मैं तो उसे समुंदर मानूं, और माँ जिसमें हो गहराई, बस धर्म युधिष्ठिर, धर्म युधिष्ठिर से मत कहिए कर्ण तुम्हारा भाई रे माँ, कर्ण तुम्हारा भाई। मैं तो उसे समुद्र मानूं माँ, उसे समुद्र मानूं माँ, जिसमें हो गहराई। उस धर्म युधिष्ठिर से मत कहिए कर्ण तुम्हारा भाई रे माँ, कर्ण तुम्हारा भाई। लेकिन बेटा क्यों, क्यों ना बताऊं किसी को ये सच्चाई? धर्म युधिष्ठिर को ये जाकर के मत कह देना कि धर्म युधिष्ठिर, हे बेटा, कर्ण तुम्हारा दुश्मन नहीं बल्कि तुम्हारा बड़ा भाई। आखिरकार क्यों? मैं कुछ समझी नहीं हूँ। जब तुमने मेरा भेद इतने दिन अपने सीने में दबा के छुपा के रखा, तो मेरे कहने से इस छोटे से भेद को और छुपा लेना। क्यों? अगर नहीं छुपाया तो तुम्हें ये भी बता दूं कि अगर भेद छुपा लिया तो ठीक, लेकिन नहीं छुपाया तो क्या से क्या हो जाएगा। क्या हो जाएगा? सुनो, क्या से क्या हो जाएगा। कहिए। और फिर पाछे पछतावेगी हो, फिर पाछे पछतावेगी जो एक बे खुल्या बात दिखे। हरी सुनने वाला नहीं मिलेगा जग में तेरी सिकात दिखे, और सर्व ग्रहण सा पड़ ज्यागा। दिन की बदलेगी रात दिखे। अरे राजपाट दक राजपाट और बहू बेटों ते धो बैठेगी हाथ दिखे, धो बैठेगी हाथ दिखे। तू अपने हाथों अपने आगे, अपने हाथों अपने आगे कर ले खड़ी तबाही। धर्म युद्ध के सहमत कहिए, करण तुम्हारा भाई री माँ, करण तुम्हारा भाई। हो, हो, हो। हो, हो, हो। जो भेद तुमने आज मेरे सामने इतने दिनों के बाद खोल करके रख दिया, हे माँ कुंती, अगर इस भेद को तू बहुत पहले खोल देती तो पांडवों के साथ में जो कुछ हुआ वो बहुत गलत हुआ, लेकिन मैं नहीं होने देता। क्या करूं बेटा, मैं मजबूरी थी, लेकिन मुझे अपनी गलती का पश्चाताप है। जैसा तुम मुझसे कहोगे मैं वैसा करने के लिए तैयार हूँ। और पहले खुल जा भेद अगर हो, ये पहले खुल जा, ये पहले खुल जा भेद अगर तो मैं जाल रचान ना देता। और अपने घर की, अपने घर की लाज बहू दरबार में जान ना देता। जो 13 साल बनों में काटे वो कष्ट उठान ना देता। चाहे इंद्र करता, इंद्र करता जोर चीर के मैं हाथ लगाने ना देता, हाथ लगाने ना देता। अरे इतनी कह के कर्ण बलि की, इतनी कह के कर्ण बलि की, भर के छाती आई। धर्म युधिष्ठिर सहमत कहिए, ये कर्ण तुम्हारा भाई री माँ, कर्ण तुम्हारा भाई। ये बात है भाई उस्ताद। तुम्हें चाहे पश्चाताप दुख हो ना हो, लेकिन आज कर्ण को बहुत भारी दुख है। पूछो किसका? किसका? अगर ये भेद पहले खुल जाता तो दुर्योधन और मामा शकुनी की ताकत नहीं थी कि जुए का खेल रचाया जाए। उनकी कोई ताकत नहीं थी कि पांडवों को बुलवाया जाए। उनकी कोई ताकत नहीं थी कि पांडवों को हराया जाए। उनकी कोई ताकत नहीं थी कि द्रौपदी को दाव पर लगाया जाए। उनकी कोई ताकत नहीं थी कि 13 साल वनों में भेजना। उनकी कोई ताकत नहीं थी कि द्रौपदी के चीर के कोई हाथ लगाया जाए। ये सब कुछ हुआ है तो माँ कुंती तुम्हारे कारण हुआ है। आज तुम इसकी गुनहगार दुनिया में कोई है तो सिर्फ और सिर्फ वो कुंती है। आज तुम्हें जो कहना है मुझसे कह सकते हो। 13 साल मैं जानता हूं मेरे छोटे भाई पांडवों ने कैसे कैसे कष्ट और कैसे कैसे दुख सहे हैं। अगर तुमने फिर भी इतना सुनने के बावजूद भी अगर उनको भेद बता दिया ना, पता है क्या हो जाएगा? क्या हो जाएगा? जो डोल के मंजिल, तो ले आए। ओ, जो डोल के मंजिल डुले आए, वो तो डुले डुलाए रह जांगे। हृदय अंदर घाव छुले, वो तो छुले छुलाए रह जांगे। अरे अरमानों के, अरमानों के हाँ? बाण जोर भरा, तुले तुलाए रह जांगे। अगर भेद बताया तो और पता क्या होगा? क्या? सज्जनों, लिखने वाले ने सच्चाई लिखी है तो तालियां चाहूंगा। तेरी बहू के, तेरी बहू के, हाँ? तेरी बहू के केस जगत में खुले खुलाए रह जांगे, खुले खुलाए रह जांगे। और तेरी भी क्या, मेरी भी माँ, तेरी भी क्या, मेरी भी माँ, इसमें मान भलाई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, करण तुम्हारा भाई री माँ, करण तुम्हारा भाई। कि जो डोल के मंजिल डुले आए, वो डुले डुलाए रह जाएंगे। अर्जुन कुमार के पिता श्री विजय भार्गव जी, जो महाभारत के इस कंपटीशन पर खुश होकर के हम दोनों कलाकारों को 200 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। एक बार जोरदार तालियां हो जाए उनके लिए, जोरदार तालियां। बहुत बहुत शुक्रिया। रागनियों के शायद कोई लाइन दिल को छू गई होगी, सम्मान किया, मैं बहुत बहुत स्वागत करता हूं। और साथियों, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत सम्मान। कि जो डोल के मंजिल डुले आए, वो डुले डुलाए रह जाएंगे। अच्छा। उनके हृदय अंदर घाव छुले, वो छुले छुलाए रह जाएंगे। कि अरमानों के बाण जोर में, पांचों पांडव जो अरमान लिए बैठे हैं, 13 साल के बाद आज उनके सीने में एक जुनून पैदा हुआ कि अब हमें कुछ करने का समय और हौसला मिला है, उस समय को चूकना नहीं। कि अरमानों के बाण जोर में तुले तुलाए रह जाएंगे। और अगर तूने बात बता दी और भेद खोल दिया, तो तेरी बहू के केस जगत में वो खुले खुलाए रह जाएंगे। और तेरी भी क्या, मेरी भी माँ, बस इसी में मान भलाई। बस धर्म युधिष्ठिर से मत कहिए, ये कर्ण तुम्हारा भाई। मुझे उनके सामने खुल करके युद्ध करने दे, वो मेरा खुल करके सामना करें। हमारे उनके बीच में, पांडव और कर्ण के बीच में कोई ये भेद नहीं खुलना चाहिए। ना तो, मुझे तो पता लग गया कि पांडव मेरे छोटे भाई हैं, लेकिन उनको ये पता नहीं लगना चाहिए कि कर्ण हमारा दुश्मन नहीं, बल्कि हमारा बड़ा भाई। जैसा तुम कहोगे वैसा ही होगा बेटा, मैं किसी से कुछ भी नहीं बताऊंगी। लेकिन बता दोगी तो अपना खोओगी, मेरा कुछ नहीं बिगाड़ोगी। अच्छा। अरे भेद बात का खुल जागा तै, भेद बात का खुल जागा तै, नेम अर धर्म उठ जांगे। अरे एक बोल पे पता नहीं किस किस के प्रण टूट जांगे। मुझसे पहले भेद बता दिया तो, तो? मुझसे पहले, मुझसे पहले भीम बली के तन से प्राण छूट जांगे। कुछ मरे कटारी, कुछ मरे कटारी मार और कुछ विष के घूंट घूट जांगे, विष के घूंट घूट जांगे। अरे पूरा प्रण करण खातर री, पूरा प्रण करण खातर जो बैठे आस लगाई। धर्म युधिष्ठिर, हाँ, से मत कहिए कर्ण तुम्हारा भाई री माँ, कर्ण। और ये 500 रुपए हमारे अंकल जी जो महाभारत के प्रसंग पर खुश होकर के 500 रुपए देने, एक बार जोरदार तालियां हो जाए। 100 रुपए आदरणीय हमारे परम मित्र भाई रमेश चंद जी अगवाना खुर्द से, जो 100 रुपए इस रागनी पर खुश होकर के पार्टी के सम्मान में दे रहे हैं, हम उनका भी हृदय से बार बार धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। आखिरी दो लाइन और हैं मेरे पास। कहिए बेटा, जो भी तुम्हें कहना है, साफ साफ शब्दों में कहिए। ये अपने मन में संकल्प तुम कर लेना, ये फैसला तुम ले लेना कि तुम्हें बात दबाने में फायदा है या बात को खोलने में फायदा है। लेकिन इतना जरूर बता दूं। क्या? दबा करके रखोगी तो ठीक, सारे काम बढ़िया हो जाएंगे। अच्छा। अगर खोल दिया भेद और धर्म युधिष्ठिर को बता दी ये बात कि कर्ण तुम्हारा भाई है, तो पता क्या होगा? क्या होगा? कि धर्म युधिष्ठिर धर्म के मार्ग पर चलने वाला है, धर्म पर मर मिटने वाला है, जिसका नाम है धर्म युधिष्ठिर। अगर उसको ये पता लग गया कि कर्ण हमारा भाई है, इतनी बात को सुनते ही उससे रहा नहीं जाएगा। वो उसी समय अगर रणभूमि में भी होगा तो अपने हथियार गेर करके भागा दौड़ा चलाएगा। राजगद्दी पर होगा तो गद्दी को छोड़ करके नंगे पैर भागा दौड़ा चलाएगा और मेरी छाती से लग जाएगा और मुझे अपना बड्डा भाई मान करके अपने सर का ताज उतार करके मेरे सर पर रख देगा। अगर धर्म युधिष्ठिर ने ये सब कुछ कर दिया कि मेरी छाती से लग गया और अपने सर का ताज उतार करके मेरे सर पर रख दिया, तो माँ कुंती, पता है मैं क्या करूंगा? क्या करोगे तुम? मैं उसी समय वो ताज अपने सर से उतार करके, मैं धर्म युधिष्ठिर का पहनाया हुआ रखा हुआ ताज अपने सर से उतार करके उसी समय अपने परम मित्र यार दुर्योधन के सर पर रख दूंगा। नहीं बेटा नहीं, ऐसा बिल्कुल भी मत करना। यहाँ धर्म की हार और अधर्म की जीत हो जाएगी। बस मेरा कहना है, इसे दबा करके, छुपा करके रखना। और एक और वरदान देता हूं। कौन सा वरदान? सारा संसार तुम्हें छह बेटों की माँ नहीं, बल्कि पांच बेटों की माँ कहता है और पांच पांडवों की माँ कहता है। युद्ध होगा और युद्ध बड़ा घमासान होगा और दुनिया के चित्र में इस युद्ध का सीन लिखा और छपा होगा, दुनिया के नक्शे में यह युद्ध होगा। लेकिन दुनिया के लोग मरेंगे, कटेंगे, लेकिन तेरे पांचों बेटों में से एक बेटे की भी गिनती कम नहीं होगी। वो कैसे? वो ऐसे कि मेरा और पांडवों का सामना होगा कि आशा तृष्णा मोह माया के बंधे जाल रह जाएंगे, कि आशा तृष्णा मोह माया के बंधे जाल रह जाएंगे, कर्ण अर्जुन के बाणों से धरती अंबर हाल हाल रह जाएंगे, और इन बातों के सबके दिल में धरे ख्याल रह जाएंगे। और माँ, कर्ण मरे या अर्जुन, माँ तेरे पांच लाल रह जाएंगे। लेकिन बेटा, मैं तो अपने छह बेटों को जिंदा देखना चाहती हूँ, मैं एक भी बेटा मरने नहीं दे सकती। मेरी लड़ाई सिर्फ और सिर्फ अर्जुन से होगी, ना भीम से होगी, ना धर्म युधिष्ठिर से होगी, ना नकुल और सहदेव से होगी। मेरा सिर्फ और सिर्फ एक निशाना रहेगा तो वो अर्जुन रहेगा। हाँ, या तो अर्जुन मुझे मार दे या मैं अर्जुन को मार दूं, हम दोनों में से एक बचेगा। अगर मैंने अर्जुन को मार दिया तो तेरा पांचवां बेटा बन करके उसी समय रण क्षेत्र को छोड़ करके तेरे साथ हो जाऊंगा। अगर अर्जुन ने मुझे मार दिया तो तेरे यूं के यूं ही पांच शेर जिंदे रहेंगे। जाओ, ये मेरी ओर से तुम्हें खुला वरदान है। और आखिरी बात और सुनो मेरी। कहिए बेटा। दुनियादारी हो रे दुनियादारी के झंझट नै मान के झूठ बैठ जागा। और इज्जत और आबरू धन की सह के लूट बैठ जागा। और इन बातों का जिक्र राजबल भर के घूंट बैठ जागा। फिर पता नहीं, फिर पता नहीं कह लड्डन सिंह किस करवट ऊठ बैठ जागा, किस करवट ऊठ बैठ जागा। और हाथ जोड़ के अर्ज करूं मैं, हाथ कहिए, करण तुम्हारा भाई री माँ, करण तुम्हारा भाई। मैं उसे समुद्र मानूं माँ, उसे समुद्र मानूं माँ, जिसमें हो गहराई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए।